बाबा गोस्वामी तुलसीदास कथे कि सत्संग लिखिस आखिरी में, सुनत रहो दई हो, तुमन सबके सब बइठे हो, भक्ति सदा सत्संग। कैसे करना चाहिए सत्संग? वो आज हमन बइठे हन ते मने सत्संग हमन कैसे करथन? हमन हा जो दिखथे तेकर संग सत्संग करथन। कैसे? आज अगर हमन सबसे ज्यादा हमर आने वाला वंशज काकर संग सत्संग करत हे? ए दे। हाँ, एकरे संग सत्संग करत हन। हाँ, हमन ह सियान मन। पहिली हमन बइठन ना, पहिली हमर सियनहा मन ला देखन त बइठे ना, त कुर्सी म अगल बगल बइठिन खटिया में अउ बइठ के पूछे, "कोन गाँव रथस फलाना?" या मैं फला ए दे उगे तर रथों गा, बढ़िया भैया, अइसे कहिके हाल चाल पूछे। आजकल ते देखबे सगा जाए ते मन बइठे रही कुर्सी में अउ सब के सब अपन अपन मोबाइल ल अइसे देखत, लेकिन काकरो संग नी गोठियाय कोनो। पहिली आदमी सुते ना त शरीर आराम करे, पहिली आदमी सुते त शरीर आराम करे, अब आदमी सुते ना त मोबाइल आराम करथे। काबर जब जब ओकर नींद खुलही त इच दिखथे अउ दूसरा नींद। अउ इही ह ओकर गुरु ए, इहीच ओकर माता पिता ए, अउ जतका राय ला इहें लेथे ओह, नी पूछे। पहिली गुरु बना। एक चीज अउ बतात हूं दाई, अभी भी कई आदमी गुरु नी बनाय। अउ ओकर बाद काय कथे, मोर जीवन के दिनचर्या कइसे ढंग के बिगड़ गे गा, कमात हों ते लक्ष्मी नी माढ़े, न मोर संगत मोर लोग लइका मन काक से ते जानता गुरु नी बनाय। अब कोन ला गुरु बनाथे? अभी तक गुरु कोन ला बनाना है? देखो, ब्राह्मण को गुरु बनाना है। कैसे ब्राह्मण? जिसे ज्ञान हो, उसको गुरु बनाना है। अच्छा, मइनसे ल मत बना, मइनसे के विश्वास हट गे ना, त बजरंग बली ल बना गुरु। हर चीज ला ओकर से राय ले, गणेश भगवान ला बना गुरु, हाँ, शंकर भगवान ला बना गुरु, दुर्गा मैया ला बना गुरु, जे मानथस इष्ट देवती मन ला बना गुरु, गांव के शीतला पूजा ओला बना गुरु, अउ हर छोटी चीज ला ओकर कर जाके बता, अउ राय कर, ये गुरु के कृपा होत, तब गुरु के कृपा बनत। अब ते कहींच नी बनाए हस, सब बताथस कोन ला? वो पीथे खाथे तेला, तहन घर के टेंशन हो, पियाय लग गे वो। पियइया ला ते गुरु बनाबे त कहे के भयंकर टेंशन में, "यार, 1000 खोजत हूँ, अभी नहीं मिलत।" रहन दे ना, चल एक ठन पहिली मारथन तहन बुद्धि आही। वो तोला बने राय बताही वो, वो पहिली तोला पियाही, ओकर बाद दुनों झन टेंशन, वो समस्या के समाधान नहीं हो। नहीं त कई झन देखबे, कई व्यक्ति ल पूछे, "काबर अब्बड़ पीथस खाथस गा?" कबे त भयंकर परेशानी जी, कर्जा बोड़ी, लोग लइका, त अइसे पीथस तहन तो लोग लइका के बिहाव हो जाही, अउ कर्जा छुटात हे। कई झन ल पूछबे, "मोर टेंशन मैं जानहूं," अइसे छाती ठोंकथे वो, "मैं परेशानी मैं जानहूं, ते नहीं जानस, ते जानत हस।" शराब पीही अपन, खजाना खाही अपन, हाँ, रेंगे बुले नहीं जाने अपन, खाए पिए नहीं जाने अपन, अउ डायरेक्ट आके दुनिया खराब हे कथे। त ते खराब हस, धुन दुनिया खराब हे। कलयुग ल ते लात हस, धुन ओ लानत हे वो, ले बता कोन लानत हे? अभी एकर रामायण होत हे, देख, कलयुग हे का? नहीं हे। रामायण होत हे, एको झन दुकान वाला दिखत का? नहीं दिखत हे। एको झन हे? काली ते ऑर्केस्ट्रा लगा, चार ठन अंडा रोल वाला मन आगू म आ जाही। काबर जानत हे ऑर्केस्ट्रा म अंडा रोल ह बेचाथे। अभी हवे का? नहीं हे। ए तोला विश्वास हे ना, अभी सबके सब हमन काय सुनत हन? रामायण। त रामायण के अंतरात्मा से क्या भाव निकल रहा है? जैसे भी हमर वाणी से निकले, भाई, हमन उही गोठ ला गोठियाबो, जेला हमन समझ सकन। भाई, अतका अइसे गोठिया देथन, ये पूजा करना चाहिए, वो पूजा करना चाहिए, 21 दिन ले भात वात मत खा। इसने कहूं त मारे बर नहीं होगे, इसने रामायण पढ़ई, तोला के दिन ले भूख मार। गिरस्ती म भगवान मिलही, वो बात ल बता के काग भुसुंड जी किहिस, मैं जात के भले कौआ हों, लेकिन मैं ज्ञान बांटे हूं। महाराज भले नहीं बनत हों, लेकिन मैं ज्ञान बांटत हों किहिस। अउ सुन, हमन का कथन, ज्ञानी अन करके उपदेश देथन, ज्ञानी अन करके एक कन यदि व्याख्या करे ल जान डारेन, काकरो घर के साखोचार ल पढ़ देथन, एक कन व्याख्या करे ल जान डारेन, वह भागवत में बैठ जाथन, एक कन व्याख्या करे ल हमर ज्ञान आगे, वह शिव पुराण पढ़त हन। अभी तक नहीं। अब बता, ये में हमला उत्तम हो सकथे? भगवान उसने माने हे? अगर ये चीज ला ते विचार करके देखबे, अगर ये सब चीज ला मानथिस, तो सबसे उत्तम कुल में रहने वाला हमर भगवान राम हरे। अउ ओकर वंशज ला देखबे, ओकर पूरा वंश मन, ओकर कका बबा मन खाली भक्ति करे हे। भगीरथ, हरिश्चंद्र, सबके सब मन भक्ति करे हे। अउ ये विश्व कल्याण के लिए अपन मन मरे हे। मांस मछरी मंदिरा नहीं खाने वाला, चाहती तुमन पंडितई करथे। लेकिन उतना पंडित होए के बाद विश्वामित्र करा ल गुरु बनाय रहिस, वशिष्ठ महाराज ला गुरु बनाइस। जब सेतु के निर्माण होइस तो पूजा करे बर रामेश्वर महादेव कोन ला करवाइस? राम भगवान। कोन ला किहिस? जामवंत कोन ला बोले जानथस महाराज? सेतु के निर्माण करिस, शिवलिंग के स्थापना करिस। कोन करही पूजा? जामवंत जी कथे, त सियनहा कथे, डोकरा, कोन ह? जामवंत ह। मोर हिसाब से तेकर कोनो नइ हे गा कि रेती म प्राण प्रतिष्ठा डालत ले। अरे बताबे त तो कोनो पूजा करहूं। कोन हे? रावण किहिस। ए बता, रावण कर सकथे। त काय भगवान राम नइ जानत रिहिस रावण पीथे खाथे कि? लेकिन ब्राह्मणे ल काबर बलइस? अब ध्यान देना, यही इकरक बात ल बता। कई ठन बात अइसे रथे कि हमें जानकारी के पीला तो, भाई मैं जात के मरार हों, मैं अभी कथा कहत हों, मैं जात के मरार हों, त मैं कथा च बर कहूं, अउ भागवत पढ़ डारहूं, तुंहर तरे नहीं तुंहर पुरखा, काबर मैं मरार हों। भले भागवत पढ़थों, जानत हों, भागवत ल पढ़ सकथों, शिव पुराण ल तक जानथन, कथा कथन, तब मैं जात के मरार हों, मोर पढ़े के बाद में तेहा तरन नहीं हो सकत। अगर तोला पूछना हे, मैं मरार, मोला काय पूछबे जानत? मोला पूछ, मुरई कइसे कांदा धरथे कि? हाँ, पताल कइसे फरथे अउ मिर्चा म कइसे होथे, वो मरार ल पूछ त मरार ह बताही। भागवत की श्लोक ल पढ़ने के बाद आपको मैं नहीं तार सकता। तो यही हमर में छोटे छोटे गुण, एला कागभुसुंड जी किहिस। और डायरेक्ट बोले गंधर्व म जब होइस तो भगवान राम कथे, पत्थर भी खाए, सबको गलती करना। हाँ, ब्राह्मण ल विशेष रूप से भेजे गे। काबर? चार ठन जाति हे, शूद्र, वैश्य, क्षत्रिय और ब्राह्मण। ब्राह्मण पूजा करही, ओला डायरेक्ट भेजे, ओला खाए पिए बर नहीं भेजे कि तिहां खा पी किंजरबे कि। शूद्र मन हरे, खाही पी। काबर तोर वंशज ह उत्तम कुल के, तोर काम ह पूजा करना, मोर बारे में बताना, ब्रह्मांड के बारे में बताना, ब्रह्म ज्ञान हो ऐसे सुंदर जानकारी देना, आपका काम है। उहां घूमे फिरे बर, पिए खाए बर तो नहीं भेजे हों मैं मृत्यु लोक, तोला मैं पूजा करे बर भेजे हों। शूद्र काकर सेती होथे? शूद्र ह देख, ओकर ककच बबा मन खवैया पिए, ओकर घर में खात पियत हे तो खाए पिए नहीं सीखी। सुनना ध्यान से, हमन ऐसे छोटे छोटे गलती करत रथन अउ ओकर बाद में उपमा दे देथन सामने वाला ल। मानस ए बात ला हमन ला बहुत बारीकी से सिखाथे दई। अउ यही बात ला हमन ला सीखना चाहिए। नहीं भैया, हम सबके रूप, सबके जगह में अगर सुंदरता बना के रखें तो मानव को मानवता से जानना है, तो कैसा इंसान, इंसान का भाव होना चाहिए। कागभुसुंड जी ए बात ला बोलिस। अच्छा, एक चीज बताओ तुमन, सत्संग कैसे है? एक ध्यान देना, आजकल हमन कैसे सत्संग करत हन? मैं एकर सेती अच्छा लागथे तुंहर ए रामायण ह। सब तुमन ला लागत होही पारस भाई रामायण वाला हे त एकदम बोलत हे कि मैं ही रामायण वाला, मोरे घर जी के जंजाल। जाने वो, मोर लइका 2000 पैसा मांगिस, अब ओकरे बर नौकरी करथन कि खस ले निकाले हों 2000 के नोट ला दे दे, उधारी चलत रही। त काय करिस जानथव? 2000 पैसा ल धर के 1100 चुंदी कटवा कहिस। ले बता, टीकाकार के लइका ह 1100 चुंदी कटवा हे। अउ कइसे कटवा हे? गोल वार चन चन ले काट दे, दे करा जंवारा बोल कर छोड़ दे हर। अच्छा, छोड़े बने करे, वो चुपचाप रहन दे, वहू ले से मशीन में उठा दे, कुरुक सिंह बरोबर। वो हवा में फुर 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 उड़ा। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथे, "फैशन हे।" कथे, "फैशन हे बेटा, टेंशन हे।" कोनो जगह लड़ाई झगड़ा होय, रब रब ले धर के भका भक मार खाय। तोर मन के जींस लेबे तो लइका नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अब वो जींस पहने रहे, पूरा कनिहा में नहीं रहे, आधा दूर ले रथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रथे, कोन जनी बने पहने रथे, तब कैसे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हों, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा हो गे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी दुन बगीचा हे, ऊपर में गोंदली बोवत हे। अच्छा, लड़का के बात थोड़े वो, लड़की मन घलुक 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी दादा, बिरोनी बिरोनी में का हे? मतलब हमर रायपुर के गोठ हे भाई, अब तुंहर उगे तरम हम कैसे जानबो? तो लटपट मिलिस तुंहर गांव। तब बतात, अंग्रेजी पढ़ना गलत बात नहीं हो दाई हो, लेकिन अंग्रेज मन के संस्कार ला हमन फॉलो करत हन ते गलत। अउ अंग्रेजी में, देख, अंग्रेजी तो लइका कहाँ पढ़त हे? सुनत रह ध्यान से, हल्ला मत करू न वो। हमन गोठिया बर आए हन वो, अउ उसने तुमन चिल्लात रहो, हमन चिल्लात रहो, हमर टोटा बैठ जाए, तन काय दवाई दो। अउ रोज दिन रामायण पढ़े बर, हमन सुनाए बर आए हन, तुमन सुनो। लोग लइका ल छोड़ के कुकुर माकर कस किंजरत हन, अउ तुमन मजा लेत रथो। त हमर मन ल सुनहू त तो दाई, 1-1.5 घंटा बर आए हन, तान हमन तो चल देबो न, तुंहर गांव में, तुंहर मुड़ में थोड़े बैठे रहबो। हमन जाबो न, हमर बर भात चुर गे, सब चुर गे, भगवान कसम नहीं रहा। ये दे दू ठन भजन गाबो, हमर बेरा हो जाही। रे दे पीला ह जली तहां रब ले अइसे देखबो, लाल दरी तहां गेज ले कर देबो। उठबो, रेंगबो, काय करबो में लाल। त बतात हंव तुमन ला, सुने बर अभी, सुन अभी, बइठे बर, अउ काली नइ आन गोठियावे काली। तेकर सेती तुमन ला। तोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। मोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी। त अंग्रेजी के स्कूल में अंग्रेजी वाला गुरुजी का सिखोही ले बता तोर लइका ला? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। ओमन दई ददा नइ कहे, पेरेंट्स कथे। हाँ, त लइका ह खटिया म सुते सुते कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रखही, ओकर पापा घलु कथे, "गुड मॉर्निंग बेटा।" तोर गुड मॉर्निंग, ओकर गुड मॉर्निंग टकरा, कुछु मिलिस? लइका फेर सुत गे खटिया म। लेकिन हमर हिंदी अउ संस्कृत पढ़ाने वाला गुरुजी का कही, सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना, प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिले। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय जय श्री कृष्ण, जय जय श्री राम। ये हमर भारत के संस्कार हे, अउ रामचरित मानस सिखात हे। एला बता, अंग्रेजी शुरू कहाँ ले होथे जानथो दई? ए से एप्पल। कहाँ शुरू होथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा म छोड़ दिस, गेबड़ा ल धर दिस, खतम कर। अब हिंदी कहाँ शुरू होथे? अनार के अ, अनपढ़ से शुरू होथे। अउ छोड़थे कहाँ? ज्ञानी ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार हे अउ रामायण बताथे। बता तोर लइका ला। हाँ, अब अंग्रेजी म जतका लरा जरा ल कथे ना, तोर लइका ह या हमर घर, ओम रस नइ हे, न शिष्टाचार नइ हे। देख, अंग्रेजी म अपन लइका ल काय कथे, अंग्रेजी म अपन माँ ल काय कथे, जानथो? अपन दई ल। आजकल के लइका मन न दई कहाय, न माँ कहाय, न मइया कहाय, हाँ, न बाबूजी कहाय, न कका कहाय, न काकी। अब अंग्रेजी म आगे। त देख, अंग्रेजी म अपन माँ ल काय कथे जानथो? मदर। अंग्रेजी म अपन माँ ल का कथे? मदर। अउ पिताजी ला फादर, भाई ला ब्रदर, बहिनी ला सिस्टर, अउ चाचा ला अंकल, चाची ला आंटी। अइसे कथे ना? त ते काली बिहना कुन अपन दई ल कबे, "कहाँ जात हस मदर?" हाँ, बासी देना, मदर, चार घांव मदर कबे अउ चार घांव फादर, फादर कबे, खदर बदर हो जाथे। या सही तो? अच्छा, अब ओकर बाद काय किहिस? अपन के माँ ला मम्मी, हाँ, पिताजी ला पापा, कहाँ हे रापा? अउ अब काय कथे जानथस? अपन के माँ ला मोम, हाँ, मोमबत्ती धरा दे तहन टघलाथे। अब पिताजी ला डैड, DAT, date याने समाप्त, तोर ददा च नइ हे। त ये संस्कार ला सीखे बर हमन लोग लइका ल बतान गा। त कहाँ सीखबे? रामायण पुथी सुनबे तब जानबे कि हाँ, ये बात ह वास्तव में अमल करे के लइक हे। कोई बात ला अब सुनस नहीं ते। अब आजकल कोई सुने नहीं। एक झन इसने लड़का इसने खजाना खा के मंच में थूक दिस। अब मंच में थूकिस तहन एक झन सियाना कथे, "बड़ा विचित्र हे रामायण पोथी हो, तेकर खजाना खा के गंदगी कर देथा।" त टूरा कथे, "कोन होथस ते बोलने वाला?" त सियाना कथे, "मैं गांव के सियान हों गा।" "वाह, का मैं तोर मुंह में थूकत हों?" अइसे कह दिस। अब वो सियान कथे, "अरे इसने नहीं कहत हों बेटा, थूक दे हस रे रामायण पोथी।" "वाह, मैं ह मोर बाप के नहीं सुनों, तोर सुनहूं?" कि अउ करा मैं खड़े रहा पे, हाँ, बेग ला धर के। वो टूरा ल के, "बहुत बढ़िया बोले बेटा, वास्तव में ते तोर बाप के नहीं सुनस। अगर बाप के सुनथे त इसने बदतमीज बरोबर सियान ला जवाब नहीं देथे, तोर बाप के नहीं सुनस तेकर सेती बदतमीज बरोबर सियान ला जवाब देथे। काबर सुनस नहीं ना, सुनथे त जानथे, काबर तोर सुने के आदत नहीं।" त मानस ये बात ल सिखाथे दाई, काकर सुनत रहिस? जामवंत के बात ल कोन सुने? राम सुने, लक्ष्मण सुने, सुग्रीव सुने, पूरा बानर सेना सुने। राम जामवंत के बात ल लिखे हे सुंदरकांड में, "जामवंत के वचन सुहाय।" अउ एक झन डोकरा लंका में रिहिस, माल्यवंत, एकर बात ल कोनो नहीं सुने। त जिहां बात सुने गे हे, सुनाए गे हे, वो सुंदरकांड हे। अउ जिहां डोकरा के बात ल छोकरा मन नहीं सुन, का कांड। अब ते नहीं सुनबे त इसने गोठ। हाँ, त मानस ल मेंहा उसने परोसथों। काक सेती परोसत हों? काबर हमन देख, आजकल के युग के हिसाब से अगर हमन कहीं चर्चा करत हन दाई, तो कम से कम समझ आना चाहिए। देखे, ये युग कइसे युग हे? जादा कमाबे तेला नहीं सहे, भारो महीना कमाई, अइसे कथे। नी कमात हस तेला, अलाल। जादा पूजा पाठ करत हस, भगत लहुटे। नी पूजा करत, नास्तिक हे। अउ जादा गोठिया दे, लपरहा हे। लफर लफर लुवत हे, नी गोठवात, भोकवा हे। हाँ, हाँ, आज जात नहीं हे, जोजवा हे। हाँ, काकरो सन हाथ नहीं मिलात, लकवा मार दे। अउ कहूं ल हाथ दे, गेज ले कर देथे, देखथे त। बोले, "कइसे करन त? कइसे करन ले बता?" ये भाव है, मनुष्य में भाव यही छिपा हुआ है। हम हर चीज को हंसते हैं, लेकिन अगर रामायण में अभी हम लोग चर्चा करने का प्रयास करें तो काग भुसुंड ये बात ल बोले। आइए, हम भी सुंदर एक प्यारा सा भजन गाथन और भजनों के साथ में फिर विस्तार पूर्वक चर्चा करथन कि सत्संग कैसे करना चाहिए।